तो मिठू भैया एगो भक्त माई के दरबार में पहुंचल बाड़े और का कहता ने कैसे करते हैं माई से घुरा। ओम जयंती मंगला काली भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। तो भक्त माई से कहता ने कि अब आ जाए मैया कहाँ देर कैले बारू कि कवन गलती पे माई तू अबेर कैले बारू। कहे का मिठू भैया भक्त कहता रे कि अब आ जाए मैया कहाँ देर कैले बारू। अब आ जाए मैया कहाँ देर कैले बारू कौन गलती पे माई तू अबेर कैले बारू। अब आ जाए मैया कहाँ देर कैले बारू। अब आ जाए मैया कहाँ देर कैले बारू। कहते कुंदन भाई भवर में फसल नहीं आके पार तू लगा जा। बेटा बार बाटे आके तू समझा जा। भवर में फसल नहीं आके पार तू लगा जा। बेटा गवार बाटे आके तू समझा जा। हे माई जाना तनी राहुल महिमा अपरंपार बा। भक्त कहता रे जानता नहीं हम पे कृपा हर बेर कैले बारू। अब आवे भवानी कैले बारू। अब आ जाए मैया कहाँ देर कैले बारू। हम जाना तानी कि राहुल नाना प्रकार के रूप बा कौना रूप के हम बखान करी। हे माई भक्त कहता रे मिठू भैया सुमित बबुआ हाँ भक्त कहता रे तू ही दुर्गा तू ही काली तू ही
जाला नाही खाली हो। हे माई सुनले बानी कि राउर स्थान से केहू खाली ना जाला। भक्त कहत अरे मिठू भैया तू ही दुर्गा तू ही काली तू ही माई शेरा वाली हो। सुनले बानी तुहरा दर से केहू जाला नाही खाली हो। कितने दुखियन के जिंदगी में अजोर कैले बारू। कितने दुखियन के जिंदगी में अजोर कैले